अस्सलाम वालेकुम। नावल नहल जिसकी राइटर हैं फ़ातिमा नूर, उसकी ये 7वीं एपिसोड है। वो हरीम के साथ बाहर निकलते हुए नज़रें इर्द-गिर्द दौड़ा रही थी। कभी-कभी अब्बा उसे लेने आ जाते थे और कभी-कभी वो रिक्शे पर चली जाती। अब्बा आज नहीं आए थे, सो उसे रिक्शे पर ही जाना था। ये तभी था जब उसकी नज़रों ने उसे देखा था, गाड़ी से टेक लगाकर खड़े, हाथ पॉकेट में थे और वो उसे ही देख रहा था। कुरत का सांस रुका। बेख्तियार हरीम का हाथ ज़ोर से थामा। क्या हुआ? वो जवाब देने की बजाय सामने देखे गई। हरीम की नज़रें उसके ताक़ुब में गईं। सामने स्याह स्वेटर और जीन्स में मलबूस लड़का कुरत को देख रहा था। चेहरा बेतासुर था। ईसा, उसने सर हिला दिया, चंद गहरे सांस लिए और आगे बढ़ गई। हरीम उसके साथ ही थी। दिल डर रहा था, अगर उसने रोक लिया तो। वहाँ सब उसके मदरसे की लड़कियां थीं। इर्द गिर्द रिक्शा, कुछ गाड़ियां और मोटरसाइकिल्स का हजूम था। वो बमुश्किल ईसा की गाड़ी के करीब पहुंची थी जब वो एक झटके से उसके सामने आया। कुरत रुक गई। बात करनी है आपसे। उसने एक नज़र हरीम को देखा और दूसरी इर्द गिर्द डाली। कोई उनकी तरफ मतवज्जा नहीं था। क्यों मेरे पीछे पड़ गए? आवाज़ गुस्से से कांपी। मैं सारी उम्र आपके पीछे रहूंगा कुरत, अगर आपने मेरी बात ना सुनी तो। उसका लहजा अटल था। कुरत कुछ देर उसे बेबसी से देखती रही, फिर हरीम को वहीं रुकने का इशारा करती बाएं तरफ बढ़ गई। वहाँ एक चनार का मोटा दरख्त था। कहिए। वो दरख्त के साय में खड़ी होकर उससे पूछने लगी। आप अपने कज़न के रिश्ते से मना कर दे। कुरत का दिमाग भग से उड़ा। दिमाग ठीक है आपका? नहीं, और बाखुदा जब मेरा दिमाग ख़राब हो तो मैं क्या करता हूँ, आपको इसका अंदाज़ा नहीं है। मुझे धमकियाँ मत दे, मैं करके दिखा सकता हूँ। क्या करेंगे? हाँ। वो चल लम्हे उसे देखता रहा और फिर 2 कदम आगे हुआ। मर कर भी दिखा सकता हूँ और मार कर भी। तो फिर मर जाइए या मुझे मार दें। उसकी आवाज़ बुलंद हुई। लेकिन मेरा पीछा छोड़ दें, ये अजियत मुझे एक दिन वैसे ही मार देगी। उसकी आवाज़ गुस्से से कांपी। एक बार, सिर्फ एक बार मेरी तसल्ली से बैठकर बात सुन ले। हरगिज़ नहीं। ईसा के चेहरे पर ज़िद उतरी। अपनी मर्ज़ी से या ज़बरदस्ती, लेकिन आपको मेरी बात सुननी होगी कुरत। मैं इसके बगैर यहाँ से नहीं जाऊँगा। बाखुदा आप वाकिफ़ नहीं है कि मैं किस कदर ज़िद्दी इंसान हूँ। वो सख्त लहजे में कहता वहाँ से चला गया। कुरत के दिल में डर सा उभरा। ये पहली बार था, इतने अरसे में पहली बार, जब उसे ईसा से खौफ महसूस हुआ था। यानी तुम्हारी कहानी में विलन की एंट्री भी हो गई? ज़ैन ने पूरी रवादात सुनकर बस उतना ही कहा। उस विलन को तो मैं देख लूँगा। पता नहीं कहाँ से आ गया ये मंगेतर। वो पूरा दिन यूं ही आवारागर्दी करने के बाद असर के वक्त वापस आया था और हस्बे तवक्को ज़ैन सारा किस्सा जानने के लिए उसे मुंतज़िर मिला था। कुछ थक कर वो बिस्तर पर गिरा और उसे कुर्रत के रिश्ते का बता दिया। शुक्र कर शौहर नहीं है। ईसा ने घूर कर उसे देखा। कोई मशवरा नहीं दे सकते तो चुप रहो। मशवरा क्या देना, तुम बस हुक्म करो, मैं चंद घंटे में ये मसला हल कर दूंगा। क्या करोगे? ईसा ने आंखें सुकेड़कर मशकूक अंदाज से उसे देखा। वेरी सिंपल, 2-4 बंदे बुलाकर उठवा लेते हैं उस मंगेतर को। गुंडा समझ रखा है मुझे? नहीं, लेकिन तुम मुझे समझ सकते हो। जाओ यार, देख लूँगा मैं। उसने बदमज़ा होकर हाथ झुलाया तो ज़ैन कंधे उचकाकर मोबाइल में घुस गया। ईसा उठकर बाहर की तरफ बढ़ गया। मौसम की शिद्दत में इजाफा हो गया था। यूँ लगता था जैसे ठंडक हड्डियों तक उतर गई हो। वो उस ठंडक से बेनियाज मस्जिद की सीढ़ियाँ चढ़कर छत पर आ गया। ठंडक के साथ और बहुत कुछ था जो अंदर तक उतर गया था। छत के इख्तिताम पर ठहर कर उसने सामने देखा। वहाँ से सारा इलाका नजर आता था। कच्चे पक्के रास्ते, ढेरों दरख्त, सब्जे में बसा मुल्तान। उन कच्चे रास्तों में से एक रास्ता कुरत के घर तक जाता था। उस रास्ते ने कई दिन ईसा को खुद पर चक्कर लगाते देखा था, कहीं बेचैनियों में उसे घिरा देखा था, और जो बेचैनी आज उसके अंदर थी, वो गहरी सांस लेकर उसने आसमान को देखा। दिल में जो कुछ चल रहा था वो दिल तक रह गया था। यूं जैसे कोई धीरे धीरे दिल काट रहा था। ये ख्याल कि वो किसी और के नाम से मंसूब थी, हर रिश्ते पर भारी था, हर तकलीफ से ज़्यादा था। मोबाइल निकालकर उसने मारिया के साथ चैट खोली। लड़के के नाम से बनी आईडी उसे शक सा था कि जाने वो कुरत की दोस्त थी भी या नहीं। उसका मैसेज आया ठहरा था। आपको कुरत के सिलसिले में मेरी कोई मदद चाहिए हो तो बताइएगा। उसके हाथ जवाबी टेक्स्ट टाइप करने लगे। मैं कैसे भरोसा करूं आप पर? भरोसा? किस चीज़ का भरोसा? वो ऑनलाइन थी। मेरा मतलब है, उसे समझ नहीं आई आगे क्या कहे। उसे बस किसी तीसरे इंसान को बीच में घुसाना मुनासिब नहीं लग रहा था। ये आईडी किसकी है? मेरे भाई की। आपको शक है कि मैं कुरत की दोस्त हूँ या कोई और? ईसा चल हमें उसका मैसेज देखता रहा। उसे अंदाज़ा नहीं था वो समझ जाएगी। कॉल कर सकता हूँ आपको? मैं नंबर नहीं दूंगी। ईसा ने अप्रोच कर उस मैसेज को पढ़ा। नंबर मांगा किसने था?
میں نے انسٹا پر کال کرنے کا کہا ہے۔ اچھا رکیں 2 منٹ۔ وہ 2 منٹ تک رک گیا، لیکن جب 2 سے اوپر ہو گیا تو اس نے چیٹ کھولی۔ تیسرا منٹ شروع ہونے سے پہلے ماریا کی کال آ گئی۔ معذرت، میں چھت پر آ گئی تھی، وہ ہانپ رہی تھی، شاید بھاگ کر آئی تھی۔ ریلیکس، سانس لیں گہری۔ اس نے چند لمحے خود کو پرسکون کیا، پھر بولی، کس بھروسے کی بات کر رہے ہیں آپ؟ آپ کو بھروسہ کرنا ہے تو کریں، ورنہ میں مزید وضاحت نہیں دوں گی۔ ایک تو میں رسک اور گناہ لے کر آپ سے بات کر رہی ہوں، اور آپ کو ابھی بھی مجھ پہ شک ہے؟ وہ خفگی سے کہہ رہی تھی۔ اوکے اوکے لیڈی، میں نے ویسے ہی کہہ دیا تھا، لیو دس ٹاپک۔ آپ میری مدد کیوں کرنا چاہتی ہیں؟ دیکھیے عیسیٰ، میں صرف قرت کا بھلا چاہتی ہوں۔ اس کا کزن جواد، جس کے ساتھ اس کے رشتے کی بات چل رہی ہے، 1 نمبر کا فالتو انسان ہے۔ قرت کی زندگی برباد ہو جائے گی۔ اس کے ساتھ میں صرف اپنی دوست کی خیر چاہتی ہوں، اور کچھ نہیں۔ بات چل رہی ہے، قرت کہہ رہی تھی کہ ان کا رشتہ ہو چکا ہے۔ وہ چونکا تھا۔ میں نہیں جانتی اس بارے میں، شاید ایسا ہی ہو۔ وہ رکی۔ اگر ایسا ہے تو میں پھر بھی ایک کوشش کرنا چاہوں گا۔ وہ اس کی بات کاٹ کر بولا۔ کیسی کوشش؟ مجھے قرت سے ملنا ہے۔ آپ میری مدد کر سکتی ہیں اس سلسلے میں؟ اس مدد کی توقع مت رکھیے، یہ ناممکن کے قریب ہے۔ میں بات کروا سکتی ہوں آپ دونوں کی، اس سے زیادہ نہیں۔ بات سنیے مادام، نرمی سے اسے ٹوکا۔ آپ نے مدد کا کہا، میں نے بتا دیا۔ آپ کر سکتی ہیں تو بتا دیں، ورنہ میں کوئی اور راستہ ڈھونڈ لوں گا۔ دوسری طرف چند لمحے کی خاموشی چھا گئی۔ یہ بہت مشکل ہے، وہ نیم رضامند تھی۔ ناممکن نہیں ہے؟ اچھا میں بتاتی ہوں آپ کو، انتظار کریں۔ اوکے، اور کال مت کیجیے گا، میں میسج کروں گی۔ اچھا، خدا حافظ، بائے۔ کال کٹ گئی تو اس نے موبائل جیب میں رکھ دیا۔ اسے بس ایک بار قرت سے ملنا تھا، بس ایک بار جاننا تھا کہ کیا وہ اسے ایک موقع دے سکتی تھی، صرف ایک موقع، یا پھر وہ اپنے کزن سے محبت۔ اس نے سر جھٹکا۔ جس سے محبت کرتے ہوں اس کے لیے یہ سوچنا کہ وہ کسی اور سے محبت کرتا ہے آسان نہ تھا۔ وہ سر اٹھایا، آسمان کو دیکھے گیا، بس ایک آخری ملاقات۔ خالہ پلیز نا، ماریا پچھلے 15 منٹ سے سعدیہ بیگم کے ساتھ بیٹھ کر انہیں منا رہی تھی۔ بیٹا ایسے کیسے جانے دوں اسے تمہارے ساتھ؟ آپ کو مجھ پر یقین نہیں ہے؟ وہ خفگی سے بولی۔ ایسی بات نہیں ہے، یہ ہمیشہ میرے ساتھ بازار جاتی ہے، تم دونوں کو اکیلے کیسے بھیج دوں؟ وہ متذبذب تھی۔ ہم میرے بھائی کے ساتھ جائیں گی، بس آدھے گھنٹے کی بات ہے، واپس بھی آ جائیں گی۔ مجھے اپنی بھابھی کے لیے ویسے ہی عبایا لینا ہے جیسا قرت کے پاس ہے۔ ایڈریس نہیں معلوم، ورنہ لینا آتی اسے۔ وہ دنیا جہاں کی معصومیت چہرے پر سجا انہیں دیکھ رہی تھی۔ ایڈریس میں بتا دیتی ہوں، جانا ضروری ہے ساتھ؟ قرت جو سیڑھی کے پاس بیٹھی چاول صاف کر رہی تھی، سر اٹھا کر کبھی اماں کو دیکھتی، کبھی ماریا کو۔ ماریا نے اسے گھور کر دیکھا۔ تم چپ رہو بس آنٹی پلیز۔ اور سعدیہ نے جیسے ہار کر سر ہلا دیا۔ 1 گھنٹے میں واپس آ جانا تم دونوں۔ اماں لیکن وہ کچھ کہنا چاہتی تھی، لیکن ماریا کی گھوریوں پر چپ کر گئی۔ چلو جاؤ بیٹا، تمہاری دوست اتنے مان سے لینے آئی ہے تمہیں۔ اس نے ماریا کو دیکھا جو غصے سے اسے گھور رہی تھی، بے بسی سے اسے چند لمحے نظروں میں التجا کی۔ وہ کہیں نہیں جانا چاہتی تھی، کم از کم آج نہیں، لیکن ماریا جیسے آج پکا ارادہ کر کے آئی تھی کہ اسے لے کر ہی جائے گی۔ وہ سر جھٹک کر چاول رکھ کر اندر چلی گئی۔ تم جاؤ، جب ہم فارغ ہو جائیں گے تو میں کال کر دوں گی۔ بازار میں داخل ہوتے ہی ماریا نے اپنے بھائی کو واپس بھیج دیا۔ 15 منٹ لگتے، واپس کیوں بھیجا اسے؟ تم بس چلو میرے ساتھ۔ وہ قرت کا ہاتھ پکڑتی آگے بڑھ گئی۔ کچھ دیر ارد گرد کسی کو ڈھونڈا، کال کی، ہاں کرتی رہی، اور پھر اس کا بازو دوبارہ سے پکڑے آگے بڑھ گئی۔ تمہاری حرکتیں مشکوک لگ رہی ہیں۔ وہ ہنس دی، لیکن کچھ کہا نہیں۔ کدھر؟ دکان وہاں ہے۔ وہ جب عبایا والی دکان سے آگے بڑھ گئی تو قرت بے اختیار اسے پکار بیٹھی۔ برقع کسے لینا تھا؟ ہمیں تو کسی سے ملنا تھا۔ کس سے؟ وہ ٹھٹکی۔ ماریا جواب دینے کی بجائے رک گئی، ایک یکدم پرسکون سانس لی اور سامنے دیکھا۔ اس سے قرت نے اس کی نظروں کے تاکوں میں سامنے دیکھا اور ساکت رہ گئی۔ وہ عیسیٰ تھا، پی کیپ پہنے، سر جھکائے موبائل دیکھ رہا تھا، کبھی کبھی سر اٹھا کر ارد گرد دیکھ لیتا، یوں جیسے کسی کو تلاش کر رہا تھا، اور کسے تلاش کر رہا تھا یہ جاننے کی ضرورت اسے نہیں رہی تھی۔ چلو، وہ قرت کا ہاتھ پکڑے اسے ساتھ لے جانے لگی۔ وہ اس قدر شوق میں تھی کہ کچھ کہہ ہی نہ سکی۔ لے عیسیٰ، لے آئی اپنی دوست کو۔ وہ چونکا اور سامنے دیکھا، ماریا کے ساتھ قرت کھڑی تھی، قدرے حیران اور صدمے سے اسے دیکھتی ہوئی۔ بہت شکریہ، ہلکا سا مسکرایا۔ چلو قرت، تم ملو ان سے، میں ابھی آتی ہوں۔ وہ جانے لگی اور قرت جیسے یکدم ہوش میں آئی۔ چلو یہاں سے۔ پلٹتی ماریا کا ہاتھ پکڑا، ایک سخت نظر عیسیٰ پر ڈال کر اس نے قدم آگے بڑھائے ہی تھے کہ ماریا نے اسے واپس کھینچا۔ ہرگز نہیں، یہاں رکو، عیسیٰ سے بات کرو اور پھر میں واپس آ کر لے جاتی ہوں تمہیں۔
तुम्हारा दिमाग ठीक है? मैं हरगिज़ इधर नहीं रुकूंगी। कुर्रत, मारिया ने नरमी से अपने हाथ से उसका हाथ अलग किया। तुम्हें मेरी कसम है मारिया। उसे शौक लगा। मैं नहीं मिल सकती इनसे, किसी ने देख लिया तो। उसकी आवाज़ शदीद घबराहट का शिकार थी। ईसा खामोशी से उन दोनों को बात करते देख रहा था। कोई नहीं देखेगा, मैं बाहर ही हूँ, ठीक है? तुम अंदर जाओ। उसने नफ़ी में सर हिलाया। मैं नहीं कर सकती, प्लीज़ चलो। वो उसका हाथ थामे फिर से चलने के लिए तैयार थी जब पीछे से ईसा चलते हुए उसके सामने आया। आपने कहा यहाँ से चले जाओ, मैं आपकी बात मान लूँगा, लेकिन एक आखिरी बार, सिर्फ आखिरी मुलाकात करना चाहता था आपसे। मैं तो आपको अपनी कसम भी नहीं दे सकता, लेकिन प्लीज़ आखिरी बार, आखिरी मुलाकात, मेरा यकीन करें, मैं फिर चला जाऊँगा। और उसके जैसे सारे एतराज़ात दम तोड़ गए। वो इस कदर बेबस लहजे में बोल रहा था कि वो कुछ कह ही नहीं सकी। तुम भी अंदर चलो, उसने मारिया को देखकर हतमी लहजे में कहा। मगर आप भी चले मारिया। ईसा ने हाथ से अंदर की जानिब इशारा किया और उनके आगे चलने लगा। वो एक ढाबा-नुमा छोटी सी होटल थी जो बाजार के अंदर बनाई गई थी। अंदर छोटे-छोटे लकड़ियों के कैबिन्स बने हुए थे, जिनके आगे कपड़े के ज़रिए पर्दे लगाए रखे थे। एक कैबिन के सामने मारिया रुकी। मुझे कबाब में हड्डी नहीं बनना, तुम अंदर जाओ, मैं इस कैबिन में हूँ। खबरदार, एक लफ्ज़ नहीं, उसने कुर्रत को मुँह खोलते देख सख्ती से कहा तो वो सिर्फ उसे घूर कर रह गई। ईसा जो उन्हें बात करते देखकर रुक गया था, दोबारा से चलने लगा। तुम यहीं रहोगी? मारिया को तनबीह करके वो ईसा के पीछे बढ़ गई। एक कैबिन के सामने जाकर वो रुका। पर्दा हटाकर उसे अंदर जाने का इशारा किया। वो अंदर गई तो उसके लिए कुर्सी खींची। वो मुतज़ब्ज़िब से बैठ गई। ईसा ने उसके सामने वाली कुर्सी संभाल ली। आप कंफर्टेबल हैं? उसने कुछ नहीं कहा, बस खामोशी से सामने रखे गुलदान को देखे गई, जिसके अंदर सफ़ेद मसनूही गुलाब रखे थे। सफ़ेद रंग पाकीज़गी का रंग, हया का रंग, इफ़्फ़त का रंग। उसका दिल यकदम घबराया। वो ज़िंदगी में पहली बार इस तरह किसी नामहरम के साथ तन्हा बैठी थी और वो यूँ था जैसे कोई उसका दिल चीर रहा हो। बार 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 दरवाजे को देखती, दस्ताने में छुपे अपने हाथों को मरोड़ती। वो वहाँ गायब दिमागी की हालत में बैठी थी जब चेयर खींचने की आवाज़ पर चौंकी। ईसा उठकर पर्दे बराबर कर रहा था। वो वापस पलटा तो वो उसे ही देख रही थी। एहतियातन बंद किया है ताकि कोई हमें देख ना ले, उसने वजाहत दी। लेकिन खुदा का क्या, वो तो देख रहा है ना। उससे छुपने के लिए कौन सा दरवाज़ा है जिसे आप बंद करेंगे? एक सख्त नज़र उस पर डालकर दोबारा गुलाब की देखने लगी। ईसा कुछ बोल ना सका। मैं सिर्फ एक आखिरी बार आपसे बात करना चाहता था। वो वापस कुर्सी पर बैठा। खुदा करे ये आखिरी बार ही हो। ईसा को इस जवाब से अजियत हुई। आपको मुझसे मोहब्बत नहीं हो सकती कुरत? नहीं। क्यों? अल्लाह ने मेरा दिल आपके लिए बंद कर दिया है। अल्लाह से कहिए वो इसे मेरे लिए खोल दे। मैं खुदा से अपने लिए ये दुआ नहीं कर सकती। आप मेरे लिए कर लें। देखिए आपकी मोहब्बत ने मेरा क्या हाल कर दिया। मैं किसी मज़ार पर बैठा फ़कीर बन गया हूँ जो महबूब की खातिर जोग ले लेता है। वो खामोशी से उसे देखेगी। वो जब पहली बार मिला था तो ऐसा नहीं था, और अब आखिरी बार मिल रहा था तो पहली बार जैसा नहीं रहा था। कुर्रत ने गहरी सांस ली। मैं वो नहीं हूँ ईसा जिसके लिए जोग लिया जाए। मेरे लिए आप वही हैं। आपको लगता होगा मैं खूबसूरत हूँ। वो उदास सा मुस्कुराई। मैं नहीं हूँ। मैं ना हीर हूँ ना कोई सस्ती। मेरा चेहरा दुनिया के आम चेहरों जैसा है, जिन पर कोई एक के बाद दूसरी नज़र भी नहीं डालता। उसे देखता वो ज़रा सा आगे हुआ। मैंने आपका चेहरा नहीं देखा, लेकिन ये मुझे कहीं देखे गए चेहरों से ज़्यादा खूबसूरत महसूस होता है। मैंने आपका चेहरा नहीं देखा, लेकिन जब से मैंने आपको देखा है मैं किसी और को देखने के काबिल ही नहीं रहा। मैंने फ़कत आपकी आंखें देखी हैं। वो उसकी आंखों पर निगाहें जमाए कह रहा था, और इन आंखों ने मुझे हर दूसरी आंख भुला दी है। मैंने आपके चेहरे को नहीं देखा, लेकिन मैं आपको इस रूप में भी एक बार देखने के बाद 1000 बार पलट कर देख सकता हूँ। और आप कहती हैं मुझे आपसे मोहब्बत इसलिए है क्योंकि मैंने आपका चेहरा नहीं देखा। वो खामोश हुआ और वो खाक हुई। ऐसे मत कहिए। अगर ये आखिरी मुलाकात है तो मुझे ऐसे कहने दें। कुरत का दिल गहरे गम में डूबा। वो उसके लिए जोग ले लेता तो वो हर जोगी को अकीदत की निगाह से देखती। वो फ़कीर बन जाता तो वो हर फ़कीर को दुआ का कहती। वो किसी दरबार पे जा बसता तो वो हर रोज़ वहाँ चादर डालने जाती। पर ना वो ये कर सकती थी, ना ये करना चाहती थी। अपने आंसू ज़ब्त करते उसने कुछ सोचना चाहा, कुछ ऐसा जो उसके दिल की धड़कन नॉर्मल कर दे। उसे कुछ याद आया और उसने कह दिया, मुझसे किसी ने कहा था कि मैं उसे शदीद नापसंद हूँ। मुझ उस ज़बां पर नदामत है। उसे मेरी आवाज़ ज़हर की मानिंद सुनाई देती है। मुझे उस समात पर अफ़सोस है, और वो मुझे दोबारा कभी नहीं देखना चाहता। वो अब हजूम में फ़कत आपको ढूँढता है। वो बेबस हुई। वो अल्फाज कहती, वो जज़्बात सुनाता था। मैं अब चलती हूँ, देर हो रही है। बहाना मिल गया। वो खाक थी, राख होने से पहले चली जाती तो बच जाती।
صرف تھوڑی دیر مزید بیٹھ جائیے، اگر یہ آخری ملاقات ہے تو مجھے اس ملاقات کا ہر لمحہ حفظ کر لینے دیں۔ وہ ملتجی ہوا۔ میں اس آخری ملاقات کو کفارہ ساری عمر ادا کروں گی، میرا ضمیر اب چین کی نیند نہیں سو سکے گا۔ وہ اٹھ کھڑی ہوئی۔ عیسیٰ نے اسے روکنا چاہا لیکن اس کے کچھ کہنے سے پہلے ہی کوئی پردہ ہٹا کر اندر داخل ہوا، اور جو آیا تھا اسے دیکھ کر قرت کی روح فنا ہوئی۔ جواد، اس کے لب پھڑپھڑائے۔ تو تم یہاں آوارہ لڑکیوں کی طرح نامحرم مردوں سے ملاقاتیں کرتی پھر رہی ہو، ہاں؟ وہ سرخ آنکھوں سے گھراتے ہوئے اس کی طرف بڑھا۔ نہیں جواد، میں آواز دب گئی۔ جواد ایک دم آگے بڑھا اور قرت کو منہ سے دبوچا۔ بدچلن عورت، بولو کیا میں؟ وہ دھاڑا جب کہ عیسیٰ کا پارا چڑھا، وہ فوراً آگے ہوا۔ یہ کیا کر رہے ہو تم؟ پیچھے ہٹو۔ اس نے جواد کو یکدم پیچھے دھکیلا اور قرت کی طرف متوجہ ہوا۔ آپ ٹھیک ہیں؟ وہ اس کی طرف مڑ کر پریشان سا پوچھنے لگا۔ قرت نے بامشکل سر ہلایا جبکہ جواد کا اس کے دھکے پر دماغ گھوم گیا۔ وہ ایک دم لڑکھڑا کر سیدھا ہوا اور عیسیٰ کو پیچھے سے پکڑا۔ اس کو تو میں بعد میں دیکھوں گا، پہلے تم بتاؤ تم اس کے ساتھ کیا کر رہے تھے؟ وہ گھوم کر سامنے آیا اور عیسیٰ کے منہ پر مکہ جڑا۔ وہ منہ پر ہاتھ رکھ کے نیچے کو جھک گیا، جھکے جھکے نیچے تھوکا، حلق میں خون کا ذائقہ گھل گیا اور پھر فوراً اٹھ کر جواد کو جوابی مکہ مارا۔ قرت منہ پر ہاتھ رکھتے ہوئے اٹھی۔ چھوڑو۔ وہ گتھم گتھا ہوتے عیسیٰ اور جواد کو چھڑوانے لگی اور تبھی جواد نے اس کے چہرے پر الٹے ہاتھ سے تھپڑ مارا۔ قرت لڑکھڑا کر پیچھے کو ہٹی، اس کا سر میز کو کونے سے ٹکرایا اور ایک دم سر سے خون کا فوارہ ابل پڑا۔ جاہل انسان! عیسیٰ کا دماغ کھول اٹھا۔ یہ جیسے اس کی برداشت کی انتہا تھی۔ میز سے گلاس وال اٹھا کر اس نے جواد کو مارنا چاہا تو چکراتے سر کو سنبھالتی قرت پر نظر پڑی۔ قرت! وہ وال وہیں پھینکتا اس کی طرف بڑھا۔ چند لوگ ارد گرد اکٹھے ہو گئے تھے اور اب تماشا دیکھ رہے تھے۔ آپ ٹھیک ہیں؟ وہ اس کی طرف ہاتھ بڑھاتا اس سے پہلے ہی کسی نے اسے گریبان سے پکڑ کر پیچھے کی طرف کھینچا۔ تم آج میرے ہاتھوں زندہ بچ کر دکھاؤ۔ عیسیٰ نے نہیں دیکھا تھا کہ وہ کیا شے تھی، لیکن وہ جیسے ہی اس کے سر سے ٹکرائی، تکلیف کا ایک شدید احساس تھا جو اس کے سر میں اٹھا تھا۔ دماغ پھٹنے کے قریب ہو گیا۔ خود کو سنبھالتے سنبھالتے وہ میز سے ٹکرایا اور زمین پر گر گیا۔ نیم بے ہوشی کی حالت میں اس نے بند ہوتی آنکھوں سے اگلے چند مناظر دیکھے۔ قرت کی طرف بڑھتا وہ لڑکا، چند کڑمڑ ہوتی آوازیں، اس کی طرف بڑھتے لوگ اور وہ آنکھیں ڈوبتے ذہن کے ساتھ بھی اسے وہ آنسوں سے بھری آنکھیں یاد رہ گئی۔ ایمبولینس کو کال کریں پلیز۔ بند ہوتی آنکھوں کو بمشکل کھول کر اس نے اپنے پاس بیٹھی اس لڑکی کو دیکھنا چاہا جسے کوئی کھینچ رہا تھا، لیکن وہ ناکام رہا۔ قرت! لبوں سے ہلکی سی سرگوشی نکلی اور ذہن تاریکی میں ڈوب گیا۔ ذہن تاریکی میں تھا اور آوازیں ارد گرد مسلسل گونج رہی تھی۔ جانتے ہو تمہارا نام عیسیٰ کیوں رکھا میں نے؟ بوڑھا شخص 11 سالہ عیسیٰ کے پاس بیٹھا پوچھ رہا تھا۔ کیوں؟ یہ بنی اسرائیل کے ایک نبی کا نام تھا۔ انہوں نے بہت مصیبتیں دیکھی تھی، تہمتیں برداشت کی تھی، ان کی قوم نے ان پر جھوٹ باندھے، ان کے لوگ انہیں چھوڑ گئے اور آخر کار انہیں سولی پر چڑھا دیا، لیکن جانتے ہو وہ پھر بھی دین پر قائم رہے۔ انہوں نے خدا کو نہیں چھوڑا، یہاں تک کہ وہ خدا کے پاس چلے گئے تاکہ دوبارہ آ سکیں۔ میں چاہتا ہوں میرا عیسیٰ بھی خدا کو نہ چھوڑے۔ جب تمہیں لگے تمہارا سفر ختم ہو گیا ہے تب خدا تمہارے لیے نئے راستے بنا دے گا، بس تم خدا کو نہ چھوڑنا۔ وہ سامنے موجود جھیل میں پتھر پھینک کے گیا۔ ٹھیک ہے دادا، میں خدا کو نہیں چھوڑوں گا، لیکن سر اٹھا کر تشویش سے انہیں دیکھا۔ اگر اس نے مجھے چھوڑ دیا تو؟ وہ کبھی نہیں چھوڑتا، وہ کسی عیسیٰ کو کبھی تنہا نہیں چھوڑتا۔ آوازیں مدھم ہوتی گئی، منظر تاریکی میں بدلتے گئے، پھر یکدم ڈھیر ساری روشنی آئی اور اس نے آنکھیں کھول دی۔ چلو میں چھت کو دیکھے گیا، یوں ہی بے دھیانی میں معاف دماغ کے ساتھ۔ وہ سفید رنگ کی تھی یا شاید سیاہ۔ نظریں بائیں طرف مڑی، وہاں سیاہ سوٹ والا لڑکا اور سفید اوورال پہنے ایک مرد کھڑا تھا۔ لڑکے کو وہ پہچانتا تھا۔ نظریں ارد گرد گھومی، دیواریں سفید تھیں، اس نے آنکھیں جھپکی۔ آنکھوں کے سامنے اندھیرا چھا رہا تھا، اسے ہر چیز سفید اور سیاہ کیوں نظر آ رہی تھی۔ پھر ان سب میں ایک اور رنگ شامل ہوا، سرخ رنگ۔ سامنے سے گزرتی سرخ لباس پہنے کو لڑکی، سرخ فائل اٹھائے ڈاکٹر، فرش پہ پھیلتا سرخ خون۔ کیا زندگی میں یہی 3 رنگ رہ گئے تھے؟ سفید، سیاہ، سرخ۔ اس کا معاف دماغ جاگا، وہ نیچے گرا تھا اور سفید ٹائلز پر سرخ خون بہل رہا تھا۔ سب کچھ لمحوں میں ذہن میں گھوم گیا۔ عیسیٰ! زین اسے ہوش میں دیکھ کر فوراً آگے بڑھا۔ تم ٹھیک ہو؟ درد تو نہیں ہو رہا؟ قرت کہاں ہے؟ اس نے دکھتے سر کو برداشت کرتے بمشکل پوچھا۔ تو ٹھیک ہے؟ ڈاکٹر کو بلاؤں؟ زین! قرت کہاں ہے؟ زین ٹھٹکا، وہ قرت کا پوچھ کیوں رہا تھا؟ مجھے نہیں معلوم، میں یہاں کیا کر رہا ہوں؟ مجھے کال آئی تھی کسی کی کہ تم زخمی ہو اور تمہیں ہاسپٹل لے جا رہے ہیں، میں سیدھا یہیں آیا ہوں۔ قرت تمہارے ساتھ تھی؟ وہ میرے ساتھ تھی، پھر کوئی لڑکا آیا، اس سے ہاتھا پائی ہوئی تھی۔ وہ سر کو تھامے اٹھ بیٹھا۔ کون لڑکا؟ میں نہیں جانتا،
पाँव नीचे उतारे। उसका सर जैसे फटने को था। डॉक्टर फ़ौरन आगे बढ़ा। मिस्टर, आपकी तबीयत ठीक नहीं है, आराम करें फ़िलहाल। वो नहीं सुन रहा था। हाथ में लगी ड्रिप खींचकर उतारी। सर पे पट्टी बंधी थी। आप सुन नहीं रहे, ब्लीडिंग हो गई है काफ़ी आपकी। ईसा उठ खड़ा हुआ। सर को चक्कर आए। वो लम्हे भर को डगमगा गया। जैन फ़ौरन आगे बढ़ा और उसे थामा। कहाँ जा रहे हो? कुरत, मुझे उनसे मिलना है। तुम्हें चोट लगी है? जैन झुंझलाया। बाहर में गई चोट। देखो मिस्टर, ये एक्शन। डॉक्टर तब कर कुछ कहने लगा जब ईसा ने उसकी बात काट दी। अपना मुंह बंद रखो डॉक्टर, सर मत खाओ मेरा। मुझे भी कोई शौक नहीं है। हालत देखिए अपनी, खड़ा तक नहीं हुआ जा रहा। डॉक्टर भी गुस्से से झुंझला गया। जी बददिमाग इंसान था। जैन ने उसको सहारा देकर खड़ा किया, कोट उठाकर दिया और पीछे खड़े डॉक्टर को देखा जो उन्हें घूर रहा था। देखिए डॉक्टर, इस इंसान से बहस फजूल है। ना इसने आपकी सुननी है ना माननी है, इसलिए अपने अल्फाज ज़ाया मत करें। आपकी सर्विसेज का बहुत शुक्रिया। हाथ को सीने पर रखकर झुका और फिर ईसा के पीछे चला गया जो चकराते सर को थामता वह मुश्किल चल रहा था। बैठक में खामोशी छाई हुई थी। कुरत सर झुकाए दीवार से टेक लगाकर खड़ी थी। आंखों से मुसलसल आंसू जारी थे। सामने रखे सोफे पर ताई जी और ताया जी बैठे थे। दाएं तरफ सादिया बेगम और नुमान साहब, और उसके साथ रखे सिंगल सोफे पर जाहिद चचा बैठे थे। चच्ची कुरत के साथ खड़ी थी, जबकि जवाब गुस्से से यहाँ वहाँ चलता कुरत को घूर रहा था। वो तो शुक्र है मैं दोस्तों के साथ गया हुआ था तो इसे देख लिया, वरना आपकी बेटी जाने क्या कर गुजरती। चचा, कुरत के लबों से सिसकी निकली। उसे भरी महफिल में ला खड़ा कर दिया गया था और संसार किया जा रहा था। और भेजिए इस्लामाबाद अकेले। मना किया था मैंने, लेकिन नहीं, अभी तो मदरसे में पढ़ती है आपके लड़की, तो ये गुल खिलाए हैं। तौबा तौबा। ताई ने कानों को हाथ लगाए। कुरत खामोशी से रोती रही। उसमें इतनी हिम्मत नहीं थी सर उठाकर किसी को देख लेती। आप अपने बेटे से क्यों नहीं पूछती भाभी? वो मेरी बेटी को यूं पकड़ कर लाया जैसे वो कोई मुजरिम हो। किसने उसे ये हक दिया है? उसे अम्मा की आवाज़ सुनाई दी। आंसू मजीद तेज हो गए। जुर्म नहीं, गुनाह कहिए। उसका बाप हर जुमे गुनाहों सवाब पर बड़े लेक्चर देता है। काश अपनी बेटी को भी समझा देते गुनाह क्या होता है। ताई की ज़बान जहर उगलने लगी। मेरी बेटी के बारे में ऐसी बात मत करें भाभी। सादिया की आवाज़ भरा गई। बस बहुत हो गया, मैंने फैसला कर लिया। आज इसी वक्त मेरा और कुरत का निकाह होगा। अब्बा निकाह ख्वां को बुलवाए। उसने खुद ही फैसला किया और सादिर कर दिया। कुरत के आंसू मजीद तेज़ी से रवां हुए। कैसा निकाह? मुझे इस बदचलन को अपनी बहू नहीं बनाना जो गैर मर्दों से अकेले में मिलती फिर रही हो। ताई जी गुस्से से खड़ी हुई। अम्मा अब चुप करें, मैंने कह दिया ना, तो बस निकाह होगा और आज ही होगा। जवाब ठीक कह रहा है। जाहिद निकाह ख्वां को बुलवाओ। रुखसती कुछ दिन तक कर देंगे ताकि लोगों को बातें बनाने का मौका ना मिले। घर की बातें बदनामी होने से बच जाएगी, क्यों नुमान? और तब उसने पहली मर्तबा सर उठाकर अब्बा को देखा। वो झुके सर के साथ ज़मीन को देख रहे थे। जाने उसमें कहाँ से हिम्मत आई, खुद को घसीट कर अब्बा के सामने आई। उनके कदमों में बैठकर उनका हाथ थामा। अब्बा। नुमान साहब ने सर उठाकर अपने सामने बैठी कुरत को देखा। अब आपको मुझ पर यकीन है? बहुत आस से, बहुत उम्मीद से उनसे पूछा। नुमान साहब उसे देखते रहे। नज़रों के सामने कई साल पहले का मंजर घूमा। वो कज़ाए हाजत से वापस आई तो सब जा चुके थे। एक सहाबी थे जो पीछे से चक्कर लगाया करते थे ताकि अगर कोई सामान रह जाए तो वो लेते आएँ। उन्होंने सैयदा आयशा सदीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा को देखा और अपने ऊँट पर सवार करके मदीना ले आए। फिर क्या हुआ? फिर ये हुआ कि सबने सैयदा आयशा सदीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा पर बहतान लगाने शुरू कर दिए। वो बहुत गमगीन हुई क्योंकि उस वक्त सभी उनके ख़िलाफ़ हो गए थे। कुछ वक्त बाद अल्लाह ताला ने वही नाजिल की और बताया कि सैयदा आयशा सच्ची और पाकबाज़ है। तो क्या सबने हज़रत आयशा का एतबार नहीं किया? बहुत सोने नहीं किया। और हज़रत अबू बकर, उन्होंने भी नहीं किया। वो तो उनके वालिद थे, उनको तो था यकीन अपनी बेटी पर। क्या हर बाप को अपनी बेटी पर यकीन होता है? बिल्कुल, हर बाप को। 15 साला कुरत ने किताब बंद करते नुमान साहब को देखा और सर उठाया। आपको मुझ पर यकीन है अब्बा? नुमान साहब मुस्कुराए। बिल्कुल है। वो आज फिर उनके सामने सर उठाए पूछ रही थी। अब्बा, आपको मुझ पर यकीन है? नुमान साहब का कपकपाता हाथ उठा और धीरे से उसके सर पर आ ठहरा। वो उनका दूसरा हाथ आंखों से लगाए फपक फपक कर रो दी। मैं बदकिरदार नहीं हूँ अब्बा, मैं नहीं हूँ। जवाद के माथे पर बल पड़े। बंद करो ये ड्रामे तुम लड़की। चचा, आप निकाह का इंतज़ाम करें। नुमान साहब ने उसे जवाब नहीं दिया। उनकी नज़रें अपने हाथों पर थी जिन पर खून लगा हुआ था। वो जैसे साकित हुए। नज़र कुरत के स्याह दुपट्टे पर गई। उसका हिजाब सर पर वैसे ही था, नकाब भी वैसे ही था। उसने दस्ताने तक पहन रखे थे, लेकिन माथे से ऊपर से ज़रा सा दुपट्टा खिसका हुआ था। वहाँ खून की चंद बूंदें थी। वो कितनी ही देर उन बूंदों के देखे गया, फिर हाथ बढ़ाकर उसे उठाया और जवाद की तरफ देखा। तुमने मेरी बेटी पर हाथ उठाया था? आप अब्बा की बात का जवाब दें। निकाह आज ही होगा, बल्कि रुखसती भी कर दें। तुमने मेरी बेटी पर हाथ उठाया था?
उनकी आवाज़ गुस्से से कांपी। जवाद के माथे पर बल पड़े। एक नज़र कांपती कुरत को देखा जो नुमान साहब के पीछे खड़ी थी। लग गया होगा एक हाथ हाथापाई में आप। उसकी बात मुंह में रह गई। नुमान साहब का हाथ उठा और उसके गाल पर पड़ा। उसने गाड़ी रोकी और फिर साथ बैठे ईसा को देखा। सोच लो, वो जो बेख्याली में बाहर देख रहा था चौंका। क्या? मैं कह रहा था कि एक बार फिर सोच लो। तुम्हारा यूँ इस तरह जाना सिचुएशन मज़ीद ख़राब कर सकता है। ईसा ने गहरी सांस ली। सिचुएशन पहले ही बहुत ख़राब हो चुकी है। मालूम नहीं उस खपती इंसान ने क्या क्या किया होगा कुरत के साथ। आवाज़ में तशवीश के साथ कड़वाहट भी थी। हालांकि तुम्हें अपनी फ़िक्र होनी चाहिए। सर फटा है तुम्हारा। मेरी मानो, पुलिस में रिपोर्ट दर्ज करवा दो। उनके सर से खून बह रहा था। वो हल्का सा बुड़बड़ाया। जहन की बात उसने नज़रअंदाज की, गोया सुनी ही ना हो। क्या करोगे अंदर जाकर? उसे ईसा की फ़िक्र हुई। मालूम नहीं, बस मुझे सब कुछ बताना है कि कुरत वहाँ अपनी मर्ज़ी से नहीं आई थी और वो सब तुम्हारा यकीन कर लेंगे। उन्हें यकीन दिलाने के लिए मुझे जो कुछ करना पड़ा करूँगा। वो सपाट अंदाज में कहता बाहर निकला। मुड़कर दोबारा जैन को देखा तक नहीं। स्याह दरवाजे के सामने खड़े होकर चंद गहरे सांस लिए और फिर दरवाज़ा खटका दिया। जवान ने गाल पर हाथ रख के बेयकीनी से नुमान साहब को देखा। ताई सदमे से उठी। हिम्मत कैसे हुई मेरी बेटी पर हाथ उठाने की तुम्हारी? वो तैश से धारते हुए पूछ रहे थे। आपकी बेटी पूरी दुनिया में गुल खिलाती फिर और अभी आप मेरे बेटे से पूछ रहे हैं कि उसने हाथ क्यों उठाया? बस भाभी, मैंने बहुत सुन लिया। अब मजीद एक लफ्ज़ नहीं। किस हक से उसने मेरी बेटी के साथ ये सलूक किया है? मंगेतर है वो मेरी। जवाब सीख पा हुआ। वो मेरी बेटी है। मैं किसी को हक नहीं दूंगा कि वो उसे हाथ भी लगाए। तुम किस मंगनी या निकाह की बात कर रहे हो? हमारा रिश्ता बचपन से तय है चचा। वो गुस्से से सुर्ख पड़ते चेहरे से कह रहा था। कुरत का दिल कांपने लगा। उसने पहली बार अब्बा को इस कदर गुस्से में देखा था। किसी गलत फहमी में हो तुम। वो मजीद कुछ कहते जब जाहिद चचा का बेटा जुहेब अंदर आया। चचा, वो बाहर कोई आया है। कौन? जाहिद चचा आगे बढ़े। पता नहीं, कह रहा है कारी साहब से मिलना है। वापस भेज दो। जाहिद चचा ने नुमान साहब के सुर्ख चेहरे को देखा। वो कह रहा था वो मिले बगैर नहीं जाएगा। कहा ना भेज दो, दिमाग में बात नहीं घुसती। चची ने नागवारी से जवाद को देखा। तमीज़ से जवाद, उसकी खोपड़ी में बात नहीं घुसती। जुहेब कदरे सहमा। अब्बा क्या करूं? भेज दो बेटे, भेज दो। वो सर हिलाकर चला गया। अब्बा कह रहे थे तो भेज देता हूँ। जुहेब चला गया तो ताया नुमान साहब की तरफ मुतवज्जा हुए। देखो नुमान, हम तुम्हारी ही बेटी का भला सोच रहे हैं। तुम्हें तो मेरे बेटे का शुक्रगुजार होना चाहिए जो अब भी उसे अपनाना चाहता है। उल्टा तुम उसे बेइज्जत कर रहे हो। मुझे ऐसा एहसान नहीं चाहिए। भारी नहीं है कुरत मुझ पर। तभी दरवाज़ा खुलने की आवाज़ आई। सबकी नज़रें बेसाख्ता उठी। कुरत का दिल रुक गया। वो ईसा था, सर पर सफ़ेद पट्टी बांधे अंदर दाखिल हो रहा था। तुम क्या कर रहे हो यहाँ? जवाद गुस्से से खौलता आगे बढ़ा और ईसा का गिरेबान पकड़ा। वो जो अंदर दाखिल होकर कुरत को देख रहा था, दिमाग जो पहले ही घुमा हुआ था, मजीद सनसना उठा। जवाद के हाथ झटके और रख कर एक थप्पड़ उसके मुंह पर मारा। आइंदा मेरे गिरबान तक पहुंचने से पहले 100 बार सोचना। वो उंगली उठा उसे वार्न करता बोला। जवाद सीख पा होता फिर से आगे बढ़ने लगा, लेकिन जाहिद चचा ने उसे पकड़ लिया। कौन है यहाँ पर? अंदर कैसे आए? करीम ताया के चेहरे पर नागवारी उभरी। मेरा नाम ईसा है और कारी साहब मुझे जानते हैं। उसकी नज़र नुमान साहब और फिर बेसाख्ता कुरत पर गई। आप यहाँ क्या कर रहे हैं ईसा? आपसे बात करनी थी। मस्जिद जाएं, वहाँ आकर बात होगी। वाह चचा, आपकी गैरत। आप अपनी बेटी के आशिक की मेहमान नवाजी कर रहे हैं। कुरत ने नुमान साहब का बाजू जोर से दबोचा। क्या बकवास कर रहे हो जवाद? बकवास? मैं बताता हूँ आप सबको ये यहाँ क्या कर रहा है। छोड़े चचा। वो बदतमीजी की इंतहा पर उतरता जाहिद चचा से अपना आप छुड़वाता कुरत की तरफ बढ़ा। वो डर कर नुमान साहब के पीछे हुई। आपकी ये पाकबाज बेटी कुर्रतुलैन जो हर वक्त खुद को 2 गज के पर्दे में छुपा कर रहती है, इसी मर्द से होटल में मिलती फिर रही है। मैंने खुद अपनी आंखों से इन्हें साथ साथ देखा है। ईसा ने जब से आंखें बंद की। कुरत का दिल मजीद वहशत में गिरा, जबकि नुमान साहब का दिल बेयकीनी का शिकार हुआ। ये वही लड़का है। ताई की आवाज़ में महसूस किया जाने वाला तंज था। ईसा, उसने नुमान साहब की बेयकीनी भरी आवाज़ पर उन्हें देखा। मैं वजाहत दे सकता हूँ। ये सच है? वो चल लम्हे उन्हें देखता रहा, फिर सर हिलाया। ये आधा सच है। और उनका हाथ कुरत के हाथ से छूट गया। कुरत की नज़रें पत्थर हुई। आप मुझे इतने अरसे धोखा देते रहे। ऐसा नहीं और ऐसा भी नहीं है जैसा ये लड़का कह रहा है। मुझे वजाहत करने दे। उसने दोनों हाथ ऊपर उठाए। किसी वजाहत की ज़रूरत नहीं है। दफ़ा हो जाओ यहाँ से तुम लड़के। ईसा ने कहरबार नज़रों से जवाद को घूरा। तुम मेरी बात सुनो। अगर एक बार मजीद तुमने मुझसे ऐसी बकवास की, बाखुदा तुम्हारी ज़बान खींच लूँगा। बस। नुमान साहब की सख्त आवाज़ उभरी। आप जाएं यहाँ से, मुझे नहीं सुननी कोई बात। सर यकीन करें, कुरत का इसमें कोई कसूर नहीं है। बार बार उसका नाम मतलब। बीवी है वो मेरी। बीवी? ईसा के लब बेयकीनी से फड़फड़ाया। हाँ, शाम को निकाह है हमारा। जवाद के सीने में जैसे ठंड सी उतरी। नो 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 नो, कारी साहब मेरी बात सुने। ऐसा मत करें। ये शख्स कुरत के लायक नहीं है।
अब तुम बताओगे कि कौन इसके लायक है और कौन नहीं। वो एक बार फिर बिफर कर आगे बढ़ा। जवाब, मुंह बंद रखो अपना। और ईसा कहीं कहे आप जो भी कहना है। चचा आप। ईसा, मैं सुन रहा हूँ। जवाब खौल कर रह गया। सर, कुरत वहाँ आई ज़रूर थी, लेकिन वो अपनी मर्ज़ी से नहीं आई थी। मैंने कुरत के दोस्त को कहा था कि वो उसे अपने साथ लेकर आए। आई स्वेयर ये सब मेरी गलती है, लेकिन मेरी इंटेंशन गलत नहीं थी। मैं बस आखिरी बार कुरत से मिलना चाहता था। आप चाहें तो इनकी दोस्त से कॉल करके पूछ लें। कौन सी दोस्त? मारिया। वो मारिया थी, वही मेरे साथ थी। पत्थर बनी कुरत में पहली बार हरकत हुई। किसी ने जैसे उसमें नई रूह फूंक दी थी। मारिया कौन? मैं जानता हूँ, इब्राहिम साहब की बेटी है। मेरी जान पहचान है उनसे। कॉल मिलाए भाई साहब, मुझे सच सुनना है। कुरत का दिल रुकने लगा। मारिया सच बता दे तो वो इस जुर्म से बरी हो जाएगी। वो भैया चैन नज़रों से ताक को कॉल मिलाते देखने लगी और ईसा उसे, नज़रें नीची रखो, क्या घूर रहे हो उसे? जेर लब जवाद को दो चार गालियों से नवाजते हुए ईसा ने रुख फेर लिया। बाकी सब ने जैसे जवाद को सिरे से नज़रअंदाज किया। तीसरी घंटी पे कॉल उठा ली गई। अस्सलाम वालेकुम, करीम इस्माइल बात कर रहा हूँ। जी खैरियत है सब? दरअसल मारिया बेटी से बात हो सकती है? जी जी, कुरत के सिलसिले में कुछ बात करनी थी। अच्छा। उन्होंने कॉल स्पीकर पर डाल दी। अस्सलाम वालेकुम अंकल। वालेकुम अस्सलाम बेटा, कैसी हैं? ठीक हूँ। खैरियत, मुझसे क्या बात करनी थी आपको? स्पीकर पर मारिया की हैरान आवाज़ उभरी। ईसा एक हाथ पॉकेट में डाले, दूसरे हाथ की मुट्ठी को इस्तरारी अंदाज में कभी खोलता कभी बंद करता। जी जी बच्चे, वो पूछना था कि आप आज दोपहर में कुरत के साथ बाजार गई थी? जी गई थी। वहाँ आप दोनों किसी ईसा नाम के लड़के से मिलने गई थी? कुरत का दिल जोर से धड़कने लगा। थोड़ी देर स्पीकर पर खामोशी छाई रही, फिर उसकी आवाज़ उभरी। कौन ईसा? उसके दिल की धड़कन रुक गई। ईसा का हाथ भी। आप ईसा को नहीं जानती? नहीं, झूठ मत बोलो मारिया, खुदारा झूठ मत बोलो। तुम मेरे साथ थी, तुम ही मुझे लेकर गई थी। उसने झपट कर फ़ोन ताया के हाथ से लिया। मैं झूठ बोल रही हूँ? तुमने सबको क्या कहानी सुनाई है कुरत? हाँ ठीक है, हम दोनों बाजार गई थी, लेकिन तुमने खुद कहा था कि मैं वापस चली जाऊँगी। तुम खुद आ जाओगी। मारिया, उसकी आवाज़ सदमे से अंदर दब गई। मिस मारिया, झूठ मत बोलिए, मेरे पास आपकी इंस्टा चैट मौजूद है। वो फासले पर ठहर कर ऊंची आवाज़ में बोला। मैं नहीं जानती आप किस चैट की बात कर रहे हैं। आप वही तो नहीं जो कुरत से मिलने आते थे? कुरत नफ़ी में सर हिलाने लगी। फ़ाइन, वो जैसे फैसला कुन अंदाज में कहता इंस्टा खोलने लगा। आईडी लॉगिन की, सबसे पहले चैट खोली और दिमाग भग से उड़ा। वहाँ मारिया की चैट नहीं थी, उसकी जानिब से चैट क्लियर कर दी गई थी। उसने अपनी आईडी भी डिलीट कर दी थी, सो उसका नाम भी शो नहीं हो रहा था। वहाँ खड़े खड़े ईसा के दिमाग में धमाके होने लगे। वो सिर्फ अपनी चैट से किसी को यकीन नहीं दिला सकता था कि उसकी बातचीत मारिया से ही हुई थी। तुमने डिलीट कर दी चैट? सदमा शदीद था। मैं नहीं जानती कौन सी चैट, मेरी कोई इंस्टा की आईडी नहीं है। कुरत को बचाने के लिए मुझ पर इल्ज़ाम मत लगाएं। मैं अपने बाप के हवाले कर दिया था। ताया उनको वजाहत देते हुए बाहर निकल गए थे। हो गया ड्रामा ख़त्म, अब बस करें। तुम निकलो यहाँ से। और चचा, आप निकाह की तैयारी करें। जवाद, करीम, क्या तुमने सुना नहीं? मुझे अपनी बेटी की शादी तुमसे नहीं करनी। और ईसा, आप चले जाएं यहाँ से। हमें भी कोई शौक़ नहीं था आपकी बदकिरदार बेटी को अपने मत्थे मारने का। चलो यहाँ से। जवाद। ताई जी जवाद को साथ खींचने लगी तो वो ईसा पर एक कड़ी नज़र डालकर आगे बढ़ा। फिर एक नज़र कुरत को देखा। मैं देखता हूँ चचा कि आप अपनी बेटी की शादी अब किससे करते हैं। बाखुदा बड़ी भारी कीमत चुकाएगी मुझे इनकार करने की। वो फनकार कर कहते बैठक से निकल गया। उसके पीछे ताई भी चली गई। खामोश खड़ी सादिया धप से सोफे पर बैठी और सर हाथों में थाम लिया। भाई इस तरह मना मत करते, किससे बहाएंगे अपनी बेटी? बात फैल गई तो सबसे ज़्यादा नुकसान आपका होगा। नुमान साहब ने कुछ नहीं कहा। तब खामोश खड़े ईसा ने कोई फैसला करते हुए नुमान साहब को देखा। सर, अगर आप इजाज़त दें तो मैं कुरत से निकाह करना चाहता हूँ। कुरत का हिचकियाँ खाता वजूद रुका। नुमान साहब ने नज़र घुमाकर ईसा को देखा। उसकी आंखों में चट्टान जैसी सख्ती थी। आपको लगता है मैं हाँ कर दूँगा? अगर इस सब की वजह मैं हूँ तो मुझे ये सब ठीक करने दें। ये लड़का ठीक कह रहा है भाई साहब। सबसे बेहतर तरीका यही है कि इन दोनों का निकाह कर दें। मुझे ये मंजूर नहीं है भाई साहब। नहीं जाहिद, बोझ नहीं है कुरत मुझ पर। मैं इस शख्स से कभी अपनी बेटी नहीं ब्याहूँगा जिसकी वजह से उसके हिस्से में बदनामी आई हो। यहाँ से चले जाओ ईसा। सर, यहाँ से जाएं इससे पहले कि मैं धक्के देकर निकालूँ आपको। उसने एक आखिरी नज़र कुरत पर डाली और उल्टे कदमों वापस पलट गया। तेज़ कदमों से पलटा। जब वो वापस आया तो जैन बेचैनी से उसका मुंतज़िर था। क्या हुआ? लानत हो मुझ पर, लानत हो। उसने ज़ोर से हाथ गाड़ी के बोनट से मारा। ईसा, क्या हुआ? वो गहरे गहरे सांस लेता वहीं रुका रहा। फिर उसी गुस्से में टांग टायर पर मारी। दिमाग फटने को था। सर से फिर खून बह रहा था, लेकिन उसे परवाह नहीं थी। ईसा। जैन फ़ौरन आगे बढ़ा। लानत हो मुझ पर जैन, मैंने उसे रुसवा कर दिया। इसमें तुम्हारा क्या कसूर? मेरा ही कसूर है, सब मेरा कसूर है। ना मैं आखिरी मुलाकात का कहता, ना ये सब होता। वो जाहिल लोग, उन सब ने मेरी नज़रों के सामने कैसे कैसे इल्ज़ामात लगाए कुरत पर। मैंने ज़बान क्यों नहीं खींची जवाब की? उसे रह रहकर खुद पर गुस्सा आ रहा था।
अच्छा ठीक है, फ़िलहाल हॉस्पिटल चलो, खून बह रहा है तुम्हारा, कहीं नहीं जाना मुझे। यहाँ खड़े होकर कौन से झंडे गाड़ लोगे, सिवाय इसके मज़ीद मामला ख़राब होगा। यहाँ से चलो, फिर सोचते हैं क्या करना है। ईसा ने गहरी सांस लेकर स्याह दरवाजे पर आखिरी नज़र डाली और दरवाज़ा खोलकर अंदर बैठ गया। ईसा चला गया तो उसने झुका सर उठाकर अब्बा को देखा। वो थके थके कदमों से सोफे पर बैठ रहे थे। बहुत गलत कर रहे हैं भाई आप। जवाब दिया ईसा, आपके पास 2 ही ऑप्शंस हैं, मेरे पास एक खुदा भी है ज़ाहिद। ये सब बातें हैं भाई साहब, जो बदनामी फैल चुकी वो इन बातों से मिट नहीं जाएगी। नुमान साहब खामोश बैठे ज़मीन को घूरते रहे। ज़ाहिद चचा ने कुछ देर इंतज़ार किया कि वो कुछ कहेंगे, लेकिन वो खामोश ही रहे। उन्होंने गहरी सांस लेकर चची को जाने का इशारा किया। वो एक तरहम भरी नज़र उन सब पर डालकर चचा के पीछे चली गई। उनके जाने के बाद कुरत ख़त्म होती हिम्मत इकट्ठी करती नुमान साहब के पास आई, धीरे से उनके कदमों में बैठी और उनका हाथ थामा। मुझे माफ़ कर दे अब्बा। नुमान साहब ने झुका सर उठाया। ये ना करती कुरत, ये ना करती। उसके आंसू तेज़ हो गए। मुझे माफ़ कर दें। वो हिचकियों से रोई गई। तुम्हें मुझे बताना चाहिए था, मैं डर गई थी अब्बा। कुर्रतुलैन सारी ज़िंदगी डरती रही। उसका डर सच बनकर आ गया। सामने वाले सोफे पर बैठी सादिया ने आंखों से हाथों को हटाकर उसे देखा। चंद लम्हे देखती रही, फिर झटके से उठकर उस तक आई और उसे पकड़कर खड़ा किया। सच बताना कुर्रत, उस लड़के से क्या ताल्लुक़ है तुम्हारा? वो उसे थामे झुंझोड़ते हुए पूछ रही थी। आपको भी यही लगता है कि वो सच है? उसे सदमा हुआ। झूठ हो या सच, तुमने हमारे सर पर खाक तो डाल दी ना, हमें मुँह दिखाने लायक नहीं छोड़ा। वो उसे झुंझोड़ कर पूछने लगी। आवाज़ काम गई। वो झूठ कहता है अम्मा, मेरा सच कमज़ोर है, उसका झूठ मजबूत है। लेकिन मैं सच कह रही हूँ, मेरा ईसा से कोई ताल्लुक़ नहीं है। फिर मिलने क्यों गई थी उससे? हाथ छोड़ते उसे पटखा। कुरत लड़खड़ा गई। मैं नहीं जानती थी। बाज़ार में मारिया ने बताया कि ईसा वहाँ बाज़ार में मुझसे मिलने आया है। उसने ईसा से वहाँ आने का कह रखा था। मैंने मना किया तो उसने अपनी कसम दी। मैं कसम से नहीं डरी, उस बदनामी से डर गई जो ईसा के यहाँ रहने पर मेरी होती। मैं डर गई कि सबको पता चल जाएगा। मुझे लगा उसे समझा दूँगी। बाखुदा मैं उसे समझाने गई थी कि वो मेरे पीछे आना बंद कर दे। वो अपने साथ बदनामी लेकर आया था। मैं उसे कहने गई थी वो वापस चला जाए। नहीं जानती थी जिस चीज़ के साथ वो आया है वो अपने लिए चुनने गई थी। वो वहीं बैठती रोती चली गई। सादिया खड़े खड़े आंसू बहाने लगी। नुमान साहब सोफे पर खामोश बैठे रहे। बैठक में उसकी हिचकियाँ गूंजने लगी। फिर उनमें दूसरी आवाज़ उभरी। मुझे शुरू से बताओ सब। उसने सर उठाकर अब्बा को देखा। वो कहता था कि वो यहाँ मेरे लिए आया है। वो आहिस्ता से सब बताती गई। इस्लामाबाद की मुलाकातें, उसका यहाँ आना, उसके घर के बाहर रुकना, हर शय बिना कुछ छुपाए बार बार रुक जाती, आवाज़ टूट जाती, ज़बान लड़खड़ा जाती, लेकिन वो मुसलसल बोलती गई। तो मुझे बताती कुरत, मुझे तो बता देती। मैं डर गई थी अब्बा, मैं डर गई थी। तुम्हारा ये हर डर सच निकला कुरत, तुम्हारा हर डर सच निकला। वो वहीं बैठे बैठे बुड़बड़ाए। फिर आहिस्ता से उठकर अंदर की तरफ बढ़ गए। सादिया उसी तरह रोती रही। मुझे माफ़ कर दे अम्मा, तुमने हमारे सर पर खाक डाल दी। इस खाक पर आग भाभी छिड़केंगी। तुम मर क्यों नहीं गई? तुम पैदा होते मर क्यों ना गई कुर्रत? सादिया थक कर रोते सोफे पर ढह सी गई। कुर्रत का हिचकियाँ खाता वजूद रुक गया। मर क्यों ना गई? ज़ेरे लब बेयकीनी से बुड़बड़ाया। फिर अम्मा को देखा। क्या अभी मौत आना बाकी थी? ये ज़िंदगी अभी मज़ीद चलनी थी? आप ही। उसने रुख मोड़कर दरवाजे में खड़ी महर को देखा। वो रोते हुए उस तक आ रही थी। हाथ में चंद दवाइयाँ और कॉटन था। अब्बा ने कहा है आपको चोट लगी है, ज़ख़म साफ़ कर दो। कॉटन और दवाई रखकर वो उसके साथ बैठी। कुर्रत ने अम्मा को देखा, फिर महर के साथ रखी दवाई को। दिल का ज़ख़म साफ़ कर सकती हो महर? वो जो उसका नकाब हटा रही थी। कुर्रत की बुड़बुड़ाहट पर उसे देखा। वो आंखों में ढेरों हज़न लिए उसे देख रही थी। महर खामोशी से उसे देखती रही, आंसू हलक में अटके। कुर्रत ने एक बार फिर सादिया को देखा, फिर महर को, और धीरे से उठी। दिल का ज़ख़म ही नहीं भरेगा तो जिस्म के ज़ख्मों की परवाह किसे है? वो उसी बुड़बुड़ाहट के साथ बैठक के दरवाजे की तरफ बढ़ी। क्या अभी मौत आना बाकी थी? कैबिन में बैठकर समोसे खाती मारिया ने जवाद को आते देखा था, और फिर साथ वाले कैबिन का पर्दा हटाते भी उसका रुआ रुआ साकिन हुआ। फिर झट से पर्स उठाया और बाहर गई। कैबिन से ऊंची ऊंची आवाज़ें आ रही थी। लड़खड़ाते कदमों से वो अभी बाहर निकली ही थी जब नज़र सामने खड़े अली पर गई। उस लम्हे उसने जाना रूह निकलना किसे कहते। उससे बदतर ये हुआ कि अली ने उसे देख लिया था। वो अपने दोस्तों को वहीं छोड़ता उस तक आया, किसी मौत के फरिश्ते की तरह। वो उसे अपनी तरफ आता देखे गई। यहाँ क्या कर रही हो तुम? उसके पास आकर सख्ती से उसकी कूहनी को थामा। मारिया के अल्फाज गुम हो गए। वो बस साकित नज़रों से भाई को देखे गई। अली ने खींचकर उसे अपने साथ घसीटा और वो जैसे होश में आई। भाई खबरदार, घर जाने तक तुम्हारे मुंह से एक लफ्ज़ भी निकला तो ज़मीन
میں زندہ گاڑ دوں گا۔ وہ گھر آیا تو اس کے باقی الفاظ منہ میں دب گئے۔ گھر پہنچنے تک وہ مسلسل دعائیں کرتی رہی۔ قرت کے ساتھ کیا ہوتا اسے فی الوقت اس کی فکر نہیں تھی، اس کے ساتھ کیا ہوتا اسے یہ چیز ڈرا رہی تھی۔ گھر پہنچ کر علی نے دروازہ کھول کر کھینچ کر اسے باہر نکالا اور گھسیٹتے ہوئے اندر لے جانے لگا۔ بھائی پلیز بات تو سنیں۔ خوف سے سفید پڑتے چہرے کے ساتھ اس نے خود کو چھڑانا چاہا۔ علی بنا سنے اسے گھسیٹتے ہوئے کمرے میں لایا اور پٹکا۔ کیا کر رہی تھی وہاں پر؟ اس کا منہ دبوچا۔ ماریا اندر تک ہل گئی۔ میں بکواس کی تو جان سے مار دوں گا، سچ بولنا ماریا، اسی لڑکے سے ملنے گئی تھی نا تم؟ اس کا منہ دبوچے وہ سرخ پڑتی آنکھوں سے پوچھ رہا تھا۔ میں گئی تھی لیکن باقی الفاظ منہ میں رہ گئے۔ علی نے اس کا چہرہ چھوڑ کر گردن کو پکڑا۔ بے حیا عورت، جان سے مار دوں گا میں تمہیں۔ وہ اس کی گردن تھامے گھرا رہا تھا۔ ماریا کی آواز پھنس گئی، آنکھیں وحشت سے ابل پڑی، اس کا چہرہ سفید پڑنے لگا۔ ہاتھ اٹھا کر اسے پیچھے کرنا چاہا لیکن اسے ہلا تک نہیں سکی۔ وہ عورت تھی، کمزور تھی، وہ مرد تھا، مضبوط تھا۔ بھائی، اس کا دم گھٹنے لگا۔ اسی لمحے بلقیس اندر داخل ہوئی اور اندر کا منظر دیکھ کر ان کے قدموں تلے زمین نکل گئی۔ سفید پڑتے ماریا اور اس کا گلا تھام کر ٹھہرا علی۔ وہ جھپٹ کر اس تک پہنچی۔ چھوڑو اسے، چھوڑو! اس کے بازو پر ہاتھ مارتے ماریا کو چھڑانا چاہا، اس کی گرفت ویسی رہی۔ علی چھوڑو، خدا کا واسطہ ہے چھوڑ دو! وہ رونے لگی، ایک ہاتھ سے مسلسل اس کے ہاتھ پر مار رہی تھی۔ علی کی گرفت ڈھیلی پڑی، ماریا دھڑم سے نیچے گری۔ اس کا چہرہ شدید سرخ پڑ چکا تھا، سانسیں بند ہونے کو تھی۔ گلے پر ہاتھ رکھ کے وہ کھانسنے لگی۔ پوچھئے اس سے، یہ جواد کی کزن کے ساتھ کسی لڑکے سے ملنے گئی تھی، خود دیکھا ہے اسے وہاں میں نے۔ وہ نیچے بیٹھتی کھانستی ماریا کو دیکھ کر کہنے لگا، آواز تیش کی وجہ سے عجیب نکل رہی تھی۔ بلکہ فوراً ماریا تک گئی اور اسے تھاما۔ ظالم بن گئے ہو تم، میری بچی! اسے تھامے گلے لگا کر وہ اس کے آنسو صاف کرنے لگی۔ ماریا کا چہرہ خطرناک حد تک سرخ ہو رہا تھا۔ ظالم ہوں تو ظالم سہی، یہ آج زندہ نہیں بچے گی میرے ہاتھوں۔ وہ ایک بار پھر ماریا کی طرف بڑھنے لگا، جب گھسیٹ کر وہ بلقیس کی اوٹ میں ہو گئی۔ میں نے کچھ نہیں کیا اماں، وہ روانی سے نکلتے آنسو سے کہہ رہی تھی۔ آواز پھنس گئی تھی، ہاتھ گردن پر تھا، وہ مسلسل کھانس رہی تھی۔ جھوٹ بول رہی ہے، بے حیا عورت! الزام مت لگاؤ میری بچی پر علی۔ وہ علی کے سامنے آئے۔ کھاؤ قسم، تم کھاؤ قسم کہ وہاں اس لڑکے سے نہیں مل رہی تھی تم؟ میں نہیں تھی، قرت تھی وہ، تو تم اس کے ساتھ کیا وہاں نہیں تھی؟ وہ طیش میں آتا اس تک بڑھا۔ ماریا کا سانس اٹکنے لگا۔ گئی تھی لیکن اس لڑکے سے ملنے نہیں گئی تھی، وہ قرت کے پیچھے آیا تھا، ملتان اسلام آباد سے۔ قرت اس سے ملنے گئی تھی۔ پانی؟ اماں بیٹھ کے سرے پر ہاتھ رکھتے اس نے بلقیس کو پکارا۔ وہ فوراً میز سے پانی اٹھا کر لائی اور اسے دیا۔ ماریا پھولی سانسوں سے پانی پیے گی، آدھا پانی نیچے گرا، اس کا عبایا گیلا ہو گیا۔ مجھے کہانیاں مت سناؤ تم۔ اس نے بوتل منہ سے ہٹا کر علی کو دیکھا، جو سرخ چہرے سے اسے گھور رہا تھا۔ یقین کرے بھائی، وہ لڑکا عیسیٰ نام ہے اس کا، وہ قرت کے پیچھے یہاں آیا ہے۔ ان کی اسلام آباد میں ملاقات ہوئی تھی۔ اس نے رک کر سانس لیا، پھر دوبارہ بولنا شروع کیا۔ وہ اس سے ملنے مدرسے جاتا تھا، قرت کی سب دوستیں جانتی ہیں، وہ آج بھی اس سے ملنے گئی تھی۔ مجھے نہیں معلوم تھا، میں صرف اسے بازار لے کر گئی تھی، ثنا بھابھی کا عبایا لینا تھا، آپ امی سے پوچھ لیں۔ گہری گہری سانسیں لیتے اس نے سارا الزام قرت پر ڈال دیا۔ وہ سچ کہہ رہی ہے، مجھ سے اور تمہارے ابو سے اجازت لے کر گئی تھی، وہ حاشر چھوڑ آیا تھا انہیں۔ بلکہ اس پریشان سے مسلسل اس کی پشت سلا رہی تھی۔ تو پھر تم کیوں بیٹھی تھی وہاں؟ وہ اب بھی غصے سے اسے دیکھ رہا تھا۔ میں صرف اس کے ساتھ گئی تھی، مجھے نہیں معلوم تھا کہ وہ کسی لڑکی سے ملنے جا رہی ہے، یقین کریں نہیں معلوم تھا، اگر مجھے علم ہوتا تو کبھی نہ جاتی۔ اس نے کہا کہ میں چلی جاؤں، وہ اکیلی آ جائے گی، میں نے منع کر دیا کہ میرے ساتھ ہی جاؤں گی تم، لیکن وہ نہ مانی۔ میں اس کا انتظار کر رہی تھی تاکہ اسے ساتھ لے کر جاؤں۔ کچھ جھوٹ کچھ سچ سے اس نے ایک بار پھر سارا الزام قرت کے سر ڈال دیا۔ بکواس! وہ ایک بار پھر اس کی طرف بڑھا جب بلقیس ماریا کے سامنے آئی۔ خبردار علی، خبردار میری بیٹی کو کچھ کہا، وہ جو کہہ رہی ہے مجھے اس پر یقین ہے، اگر تم نے اسے ہاتھ بھی لگایا تو میں اپنا حق معاف نہیں کروں گی تمہیں، سختی سے اس سے کہا تو وہ رک گیا۔ پھر ماریا کو دیکھا۔ میری بات سنو، کھینچ کر اسے سامنے لایا۔ اگر تم نے کسی کے سامنے یہ بکواس کی کہ تم اس لڑکی کے ساتھ گئی تھی یا تمہیں اس بارے میں کچھ علم تھا تو باخدا زندہ زمین میں گاڑ دوں گا، اور اگر ابو کو بھنک بھی پڑی اس سب کی تو مجھ سے پہلے وہ یہ کام کریں گے، اس لیے منہ بند رکھنا اپنا۔ اس کے بازو پر دباؤ ڈالے، سرخ آنکھوں سے گھورتے وہ پھنکارا تو ماریا نے جھٹ سے سر ہلا دیا۔ اس کا وجود کپ کپا رہا تھا۔ علی جھٹکے سے اسے چھوڑتا دروازے کی طرف بڑھ گیا۔ وہ پیچھے دھڑام سے نیچے بیٹھی چلی گئی۔ ہمت کر کے قرت کے ساتھ جانا الگ بات تھی، اس بات کا اعتراف کرنا الگ۔ وہ اب چاہ کر بھی کچھ نہیں کر سکتی تھی، کچھ بھی نہیں۔ تم ٹھیک ہو ماریا؟ علی چلا گیا تو بلقیس ماریا کو ساتھ لگاتی پوچھنے لگی۔ اس نے بامشکل سر ہلایا۔ آپ جائیں اماں۔ ان سے الگ ہوتے اس نے آنسو پونچھے۔ ماریا تم
پلیز جائیں، مجھے اکیلا چھوڑ دیں۔ بلکہ چند لمحے اسے دیکھتی رہی، پھر اٹھ کھڑی ہوئی۔ ان کے جانے کے بعد وہ جھٹکے سے اٹھی، دروازہ بند کیا اور واپس آ کر موبائل آن کیا، انسٹاگرام پر آئی ڈی لاگ ان کی، عیسیٰ کے ساتھ ہونے والی چیٹ ڈیلیٹ کی اور وہیں کھڑے کھڑے اس نے وہ آئی ڈی ڈیلیٹ کر دی۔ قرت خود کو بے گناہ ثابت کرنے کے لیے اس کا نام ضرور لیتی، ایسا ہوتا تو اس کا بھائی اسے مار دیتا۔ اس نے قرت کو مارنا مناسب سمجھا۔ آئی ڈی ڈیلیٹ کرنے کے بعد وہ بے چینی سے ارد گرد چکر لگانے لگی، جانے جواد نے قرت کے ساتھ کیا کیا ہوگا۔ شدید بے چینی اور پریشانی میں اس نے قرت کے لیے دعا کی، فی الوقت وہ یہی کر سکتی تھی۔ قریب ڈیڑھ گزرا تھا جب اس نے اپنے ابا کی آواز سنی، دل زور سے دھڑکا۔ جی کریم صاحب کی کال آئی ہے، تم سے قرت کے سلسلے میں کچھ بات کرنی ہے۔ ان کا لہجہ سخت اور ناگوار تھا۔ موبائل سامنے رکھ کر اسپیکر آن کر دیا۔ اس کی توقع کے مطابق انہوں نے وہی پوچھا جو اس نے سوچ رکھا تھا۔ ماریا کا جسم کانپنے لگا، نظر سامنے بیٹھے علی پر گئی جو اسے گھور رہا تھا۔ اگر وہ قرت کو بچاتی تو اس کا بھائی اسے زندہ نہ چھوڑتا، وہ یقیناً اسے جان سے مار ڈالتا۔ مزید جو بدنامی ہوتی وہ الگ، وہ خود کو اور اپنے باپ کو بدنام نہیں کر سکتی تھی، اس لیے اس نے قرت کو بدنام ہونے دیا۔ دل میں کہیں شدید شرمندگی اور دکھ بھی تھا، لیکن وہ مجبور تھی۔ کریم صاحب، میں بہت عزت کرتا ہوں آپ کی، لیکن اپنے گھر کے معاملے میں میری بیٹی کو مت گھسیٹیے۔ آپ سے اپنی بیٹیاں نہیں سنبھالی جا رہی تو ان پر توجہ دیں، میری بیٹی کو دور رکھیں ان سب سے، وہ ناگواری سے ان سے کہہ رہے تھے۔ چل ہمیں کچھ سنا، پھر کال کاٹ دی۔ کیا تھا یہ سب؟ کال کاٹنے کے بعد وہ ماریا کو کڑی نظروں سے دیکھنے لگے۔ قرت کسی لڑکے سے ملنے گئی تھی بازار، اس نے ایک بار پھر علی کو دیکھا۔ اور تمہیں کیوں بیچ میں لا رہے ہیں یہ؟ ظاہر ہے ابو اپنے سر پڑنے والی بدنامی کو وہ کسی اور پر ڈالنا چاہتے ہیں اس لیے، اور ماریا میرے ساتھ آئی تھی بازار سے، ان کا اس سب سے کوئی تعلق نہیں ہے۔ علی نے ان کی تسلی کرائی تو وہ مطمئن ہوئے۔ میں جاؤں ابو؟ وہ اٹھ کھڑی ہوئی۔ مزید یہاں رہتی تو رونے لگ جاتی۔ ہاں ہاں جاؤ، اور یہ ایسی لڑکیوں سے دوستی رکھنے کی کوئی ضرورت نہیں، خوف خدا ختم ہو گیا ہے عورتوں کے اندر سے، اس قدر بے حیائی۔ وہ کچھ اور بھی کہہ رہے تھے لیکن وہ سنے بغیر اپنے کمرے میں آ گئی، دروازہ بند کیا اور وہیں بیٹھتی چلی گئی۔ آنکھوں سے آنسو پھسلنے لگے۔ مجھے معاف کر دینا قرت، آئی ایم سوری۔ منہ پر ہاتھ رکھ کے وہ گھٹی گھٹی آواز میں روئی گئی۔ اوہ مائی گاڈ، بہت ٹینس والی جو ہوتی ہے نا ایک ایپیسوڈ، یہ وہ والی تھی، اور جو یہ سچویشن تھی اور یہ جو سارا سینیریو تھا نا، یہ لائف میں ایک فیز ہوتا ہے۔ اس فیز میں مجھے نہیں پتا کہ کون گزرتا ہے، بٹ یہ والا فیز بہت سخت ہوتا ہے۔ اگر آپ کی لائف میں ایسا فیز ہو، اب تو مطلب پتہ نہیں، مجھے لگتا ہے جب لڑکیاں بڑی ہو رہی ہوتی ہیں تو سب لوگوں کو پتہ نہیں ایسے ہوتا ہے، ہر طرف سے بہت زیادہ سختی ہو رہی ہوتی ہے، ہر طرف سے آپ کو ایسے وہ کیا جاتا ہے۔ اب میں اس چیز کو ڈیفینڈ نہیں کرتی، اگر دیکھا جائے تو یہ غلط تھا، عیسیٰ کو ملنا ہی نہیں چاہیے تھا۔ اگر میں اس سارے سینیریو کی بات کروں تو عیسیٰ کو جو بیسیکلی بات کرنی چاہیے تھی، اس کو جیسے ہی پتہ چلا کہ وہ اس کے فادر ہیں تو اس کو اپنے پیرنٹ سے بات کرنی چاہیے تھی، ٹھیک ہے؟ تو اس کو وہ یہ سارا سینیریو ہوتا کہ اس کے پیرنٹس آتے، رشتہ مانگتے، دیٹس اٹ۔ کیا ہوا کہ ابھی وہ اسی ہی میں ہے کہ مجھے تم سے ایک آخری دفعہ ملنا۔ مجھے اس آخری ملاقات کی تک سمجھ نہیں آ رہی کہ اس کا کیا فائدہ تھا، اس کو کیوں کرنی تھی۔ ٹھیک ہے، آخری ملاقات ہو گئی، ماریا نے یہ حرکت کی، ماریا بن رہی ہے بڑی کوئی اچھی بیوی، وہ خود سے ہی آفر کر رہی ہے۔ مجھے ایسے دوستوں کی بھی سمجھ نہیں آتی، وہ اپنی طرف سے بڑی مہان بن رہی ہوتی ہیں، عقل نہیں ہوتی ان میں۔ پھر وہ ایسے لے کر آ گئی اس کو، پھر اس نے بہانہ بنایا، ادھر سے جھوٹ بولا، گھر والوں سے بھی جھوٹ بولا، اور پھر وہ اس کو لے کر آ بھی گئی، اور پھر وہ یہاں پر ملاقات ہو رہی ہے، ٹھیک ہے؟ پھر وہ سارا سینیریو اسی دن ہی ان کی قسمت خراب، اس کا بھائی بھی آ گیا، اسی دکان میں ہی آیا، اور ادھر سے جواد بھی آ گیا، وہ بھی اسی ہی دکان میں آیا۔ ٹھیک ہے، سٹوری ہے یار، مان لیتی ہوں، لیکن اس طرح سے ہوتا ہے تو ہے، سم ٹائمز ہو جاتا ہے ایسا بھی۔ لیکن یہ جو ٹینشن تھی نا، اس طرح کی لڑکیاں، ایسی لڑکیاں، یہ وہ، دیکھا جائے تو دونوں لڑکیاں اچھی ہیں ان کے کریکٹرز وائز، لیکن یار یہ اتنی کوئی بڑی بات نہیں تھی۔ ٹھیک ہے، بہت بڑی بات بھی ہو جاتی ہے، لیکن مجھے سمجھ نہیں آتی کہ اس پر بات اب میں کروں تو وہ کوئی غلط پرسپیکٹیو نہ بن جائے، لیکن چلو یہ تو بات کہہ سکتے ہیں نا کہ بیٹیوں پر ٹرسٹ کرنا چاہیے۔ اگر آپ کی بیٹی ہے تو مطلب اگر آپ کو پتہ ہے کہ وہ کیسی ہے، سب سے بڑی بات کہ وہ کیسی ہے آپ کو پتہ ہے، اس لڑکی کا پتہ ہے آپ کو، تو قرت کا پتہ تھا کہ وہ کیسی ہے، کس طرح سے وہ رہی ہے، اور اب اگر اس کی ماں بھی اس کو ایسی باتیں کر رہی ہے کہ تم نے بدنام کر دیا، یہ کر دیا، وہ کر دیا،
پتہ نہیں یار، مجھے نہیں ان چیزوں کی سمجھ آتی. اتنی مائیں جو سب سے پہلے نا وہ بیٹیوں کو گلٹ میں ڈالتی ہیں، ایسی باتیں کر کے، ایسی چیزیں کر کے. وہ اس سے پوچھ بھی سکتی کہ بیٹا کیا بات ہوئی. پھر وہ جانا بھی تو نہیں چاہ رہی تھی. دیکھو وہ کتنے پیار سے کہہ رہی ہے ماریا، تو وہ اب چلی گئی. وہ جانا بھی نہیں چاہ رہی تھی. تو ماں ہی درمیان میں پڑتی ہے، ماں ہی اکثر چیزوں میں تھوڑی بہت ہوتی ہے. تو کیا میں کروں. اور اب باپ وہ آڑے آ گیا. اس میں کوئی برائی تو نہیں کہ اگر عیسیٰ کے ساتھ اس کا نکاح کیا لوگ بدنامی ہو گیا ہے. اور یہ وہ عجیب طرح سے مجھے اس طرح کی ٹینشن بالکل پسند نہیں آتی کہ اس طرح سے اگر ناول میں کوئی ٹینشن والا سین ہو اور اس طرح سے پورے سینیریو ٹینشن میں رہے تو مجھے بڑی ٹینشن ہو جاتی ہے. تو یہ بڑے ٹینس قسم کی ایپیسوڈ تھی. ہوپ فلی کو آگے اچھی ہو جائے. لیٹس سی. تو اپنا ڈھیر سارا خیال رکھیے گا. ملتے ہیں اس کی اگلی ایپیسوڈ میں. اللہ حافظ.